एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में शगुफ्ता चौधरी। गणतंत्र दिवस दे फ्लाई पास्ट च भारती वायु सेना दे राफेल, सुखोई, जैगुआर ते तेजस समेत 51 विमान हिस्सा लैङन। सरकार दा आखना ऐ जे जारी विकसित भारत संकल्प यात्रा दौरान 5 करोड़ शा मते लोकें गी मुफ्त सेवाएं दा फायदा हासल होआ ऐ। 35वें राश्ट्री शिड़क सुरक्षा म्हीने दे हिस्से दे तौरा पर पूरे खित्ते च जागरूकता रैलियें दा आयोजन कीता जा'रदा ऐ। ते राश्ट्रपति द्रौपदी मुर्मू 22 जनवरी 2024 गी नमीं दिल्ली च 19 असाधारण बच्चें गी प्रधानमंत्री राश्ट्री बाल पुरस्कार 2024 भेंट करङन। ते हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। इस ब'रे गणतंत्र दिवस दे मौके पर फ्लाइंग पास्ट च भारतीय वायु सेना दे 29 लड़ाकू विमान, अट्ठ माल समेयान ढोने आले विमान यानी मालवाहक विमान, 13 हेलीकाप्टर ते विरासती विमान सने कुल 51 विमान हिस्सा लैङन। वायु सेना दे अधिकारियें मूजब राफेल, सुखोई 30, जगुआर, C-130 ते तेजस विमान बक्ख-बक्ख चाल्ली दे हवाई करतब दसङन। इस ब'रे परेड दौरान वायु सेना दे मार्चिंग दल दी अगुवाई महिला अधिकारी करा करदियां न। इस ब'रे गणतंत्र दिवस परेड च महिला स्क्वाड्रन लीडर रश्मि ठाकुर, सुमिता यादव, प्रतिति आहलूवालिया ते फ्लाइंग लेफ्टिनेंट कीर्ति रोहिल शामिल न। मार्चिंग दस्ते च 144 वायु योद्धा हिस्सा लैङन। वायु सेना दे मूजब गणतंत्र दिवस परेड च त्रौनें सेनाएं दी महिला अग्निवीरें दा दस्ता बी हिस्सा लैग, जिंदे च वायु सेना दी 48 महिला अग्निवीर शामिल होङन। सरकारै आखेआ ऐ जे विकसित भारत संकल्प यात्रा दौरान 5 करोड़ थमां मते लोकें मुफ्त सेहत सेवाएं दा लाह् ठुआया ऐ। केंद्री सेहत मंत्रालय नै आखेआ ऐ जे ग्राम पंचायतें ते शैहरी मुकामी निकायें च हुनै तगर करीब 2 लक्ख सेहत शिविरें दा सरिस्ता कीता गेआ ऐ। मंत्रालय नै आखेआ ऐ जे इनें शिविरें च आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना तैह्त 2 करोड़ 61 लक्ख थमां मते आयुष्मान कार्ड बनाए गे। इस महत्वाकांक्षी योजना च हर योग्य परिवार गी 5 लक्ख रपेऽ दा सेहत बीमा दित्ता जंदा ऐ। विकसित भारत संकल्प यात्रा दौरान 2 करोड़ 62 लक्ख थमां मते लोकें दी टीबी सरबंधी जांच कीती गेई ते करीबन 10 लक्ख लोकें गी बड्डे अस्पतालें च रैफर बी कीता गेआ। विकसित भारत संकल्प यात्रा सांबा जिले दी विजयपुर ब्लाक दी छन्नी मनासा पंचायत च पुज्जी, जित्थै केई सारे तरक्की याफ्ता कम्में कारवाइयें, कार्यक्रमें ते प्रोग्रामें बारै लोकें गी जागरूक बनाया जा करदा ऐ। राश्ट्रव्यापी इस जतन दा मकसद सरकार आसेआ चलाई जा करदी बड़ी मती महत्वै आली फ्लैगशिप स्कीमें दी जानकारी आम लोकें तगर पजाना ऐ। इस मौके मुकामी लोकें डीडीसी मैंबर विजयपुर बी ते पंचायत राज इदारें दे साबका नुमाइंदे हाईसी गड्डियें दा स्वागत कीता। लोकें उत्थें चला करदी गतिविधियें च बधी चढ़ियै हिस्सा लैता। इस दौरान मुकामी लोकें दी मौके पर गै सेहत सरबंधी जांच बी कीती गेई। इस मौके पर जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई लाभार्थी ने आखेआ। मैं तिलकराज, पंचायत छन्नी मनासा। मैं एक किसान हूँ, क्योंकि पहले जितनी भी सरकारें आई, उन्होंने कभी हमें इस चीज का नहीं बताया। कई बार हमारी जमीनें ऐसी ही रह जाती थी, हम बीज नहीं लगा पाते थे। तो हम बहुत बहुत शुक्रिया अदा करते हैं प्रधानमंत्री जी का, जिन्होंने ये योजना बनाई और इस योजना के अनुसार 6000 रुपया आ रहा है। हम बहुत बहुत आभारी हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं प्रधानमंत्री जी का। विकसित भारत संकल्प यात्रा तैह्त आईसी वैन पुंछ जिले दी मस्ताना दर्रा, दराबा, कल्लर मोड़ा, भाटा तूड़ियां, गुसाई, फब्बानाड़ ते परात पंचायत पुज्जी। विकसित भारत संकल्प यात्रा मुल्ख भरै च चलाई जा करदी ऐ तां जे लोकें गी सरकार आसेआ चलाई जा करदी भलाई बेहतरी आली स्कीमें बारै जानकार बनाया जाई सकै। संकल्प यात्रा आली गड्डियें दा लोकें शानदार स्वागत कीता। इस दौरान पंच, सरपंच, दुकानदार ते आप सहायता समूह दे मैंबर बी उत्थै मौजूद हे। साढ़े जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई लाभार्थी ने आखेआ। गवर्नमेंट की स्कीमों का 100% लोगों को फायदा हुआ है। खासकर मैं अपनी पंचायत की बात करना चाहूँगा और इलाके की, जो पीएमएवाई मकान है, जिन लोगों को मकान नहीं थे, उन सबों को मकान मिले हैं। काफ़ी लोगों के मकान फाइनल हो चुके हैं, कुछ लोगों को फर्स्ट किस्तें पड़ी हैं, कुछ को सेकंड पड़ी हैं, लेकिन काफ़ी उनको फ़ायदा हुआ। जहाँ तक महकमा सेहत का मामला हम करें तो उसमें जो गोल्डन कार्ड है, मैक्सिमम हर लोग ने बना के कार्ड रखे हैं, लेकिन कई लोगों को कोई बीमार हुए तो काफ़ी लोगों को फ़ायदा, 5 लाख तो फ़ायदा लिया लोगों ने इसमें भी। कठुआ जिले दे बनोटी ब्लाक च बी विकसित भारत संकल्प यात्रा पुज्जी। इस दौरान विकसित भारत संकल्प यात्रा दी टीम नै लोकें कन्नै गल्लबात कीती। ठंडू आले मौसम दे बावजूद इसदे च खरी मती गिनतरी च लोक शामिल होआ करदे न। इस जतन दी लोकें सराहना कीती ते इसी खरा अनुभव दस्सेआ। प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री किसान निधि योजना ते किसान द्वार कार्ड ते होरनें दूइएं स्कीमें दे लाभार्थिएं मेरी कहानी मेरी जुबानी तैह्त अपने अनुभव बी सांझा कीते। इस मौके पर साढ़े जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई लाभार्थी नै आखेआ। मेरा नाम सोमलाल है। तो हमारा घर नहीं था अपना। प्रधानमंत्री योजना के तहत हमें पैसे मिले। एक किस्त मिली है, अभी 50,000 मिला है। उसके बाद दूसरी किस्त मिलेगी, फिर लेंटर डालेंगे। अभी लेंटर नहीं डाला है। हाँ, सपना था, पूरा हो गया। मैं मोदी साहब का धन्यवाद करती हूँ, उसने हमें लेडीज के लिए अच्छे से अच्छा काम चलाया। उनका मैं तहे दिल से धन्यवाद करती हूँ कि पहले हम घर में ऐसे ही बैठते थे, अभी हम कोई ना कोई कारोबार लेडीज के लिए चला रहे हैं, लेडीज को जागरूक कर रहे हैं कि अच्छा काम चलाओ। मुल्ख भरै च चलाए जा करदे राष्ट्रव्यापी अभियान तैहत संकल्प यात्रा रामबन जिले दी त्रेगाम लोअर बी पंचैत च बी पुज्जी। एह् यात्रा इक सशक्त माध्यम बनियै सामने आई ऐ, जेदे राएं लोकें गी सरकारी स्कीमें बारै जागरूक ते जानकार बनाया जा'रदा ऐ। इस मौके लाभार्थिएं मेरी कहानी मेरी जुबानी तैहत अपनी सफलता दियां कहानियां सांझियां कीतियां। उनें दस्सेआ जे कियां केंद्र प्रायोजित स्कीमें राएं उंदे जीवन च सकारात्मक बदलाव आया ऐ। इस मौके पर साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई लाभार्थी ने आखेआ। शुक्रगुजार हूँ, हमें पीएम किसान पैसे भी मिल रहे हैं और नरेगा है वो भी मिल रहा है, तो हम डिपार्टमेंट के भी शुक्रगुजार हैं, वो मोदी जी के शुक्रगुजार हैं जिसने ये स्कीम हमारे तक पहुंचाई। लेकिन आज से पहले हमें ये कुछ नहीं दिखाई दे रहा है। जो 9 साल में काम बने वो 70 साल में काम नहीं बने। इसमें बहुत शुक्रगुजार है कि आगे भी वो चलना चाहिए। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हुन बाकी दिएं खबरें कन्नै शगुफ्ता चौधरी। शिड़क सुरक्षा सरबंधी जागरूकता बधाने लेई मोटर गड्डिएं सरबंधी मैहकमे किश्तवाड़ नै हैलीपैड किश्तवाड़ च इक व्यापक जागरूकता कार्यक्रम दा आयोजन कीता। इस कार्यक्रम च ट्रांसपोर्ट यूनियन दे अध्यक्ष ते होरनें सरबंधी धड़ें समेत 200 शा बद्ध लोकें सक्रिय तौरा पर हिस्सा लैता, जेदा मकसद जिम्मेदारी कन्नै शिड़क नियमें गी बढ़ावा देना हा। डीटीआई नवनीत ते किश्तवाड़ दे एआरटीओ मोहम्मद सलीम मनहास होरें शिड़क सुरक्षा सरबंधी सावधानिएं दा पालन करने ते महत्व उप्पर जोर दिंदे होई प्रतिभागिएं गी जरूरी जानकारी दित्ती। डोडा च अज्ज इक रैली दा बी आयोजन कीता गेदा हा। रैली च सीनियर अफसरें, गड्डिएं दे मालकें, ड्राइवरें, सरकारी ते गैर सरकारी संस्थानें दे विद्यार्थिएं हिस्सा लैता। रैली दी शुरुआत डोडा दे स्पोर्ट्स स्टेडियम थमां होई। रैली दौरान विद्यार्थिएं ते होरनें हिस्सा लैने आह्लें दे हत्थें च प्ले कार्ड ते शिड़क सुरक्षा सरबंधी स्लोगन दे बैनर हे। साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई डोडा दे डिप्टी कमिशनर होरें आखेआ कि एक नेशनल फेस्टिवल है, बट हमारे जिला डोडा के लिए एक खास अहमियत रखता है, क्योंकि हम जानते हैं कि रोड सेफ्टी में अभी 2 महीने पहले हमारे यहाँ पे एक एक्सीडेंट हुआ था। रोड सेफ्टी को हमेशा से हाईएस्ट तरजीह दी गई है इस डिस्ट्रिक्ट में, और जितने हमारे डिपार्टमेंट्स हैं, चाहे पुलिस डिपार्टमेंट हो, मोटर व्हीकल डिपार्टमेंट हो, ट्रैफिक डिपार्टमेंट हो, हम सबका एक पुरजोर कोशिश है कि रोड सेफ्टी सबसे ऊंची एक अहमियत उसे मिले इन डिस्ट्रिक्ट डोडा। तो उसी के तहत हमारी मंथ लॉन्ग एक्टिविटीज प्लान्ड हैं, जिसमें आज फिफ्थ डे था और आज हमने एक रैली निकाली है स्पोर्ट्स स्टेडियम डोडा से। शिड़क सुरक्षा सरबंधी म्हीने दे हिस्से दे तौरा उप्पर जिला प्रशासन रियासी ने अज्ज ट्रैफिक ते सुरक्षा नियमें बारै जागरूकता फैलाने लेई इक विद्यार्थिएं दी रैली दा आयोजन कीता। रैली दी शुरुआत डीसी दफ्तर परिसर थमां होई ते मुक्ख बाजार होंदे होई पीडब्ल्यूडी डाक बंगलो जाइयै संपन्न होई। रैली गी डिप्टी कमिशनर विशेष महाजन होरें झंडी दस्सियै रवाना कीता, जेह्ड़े इस मौके पर मुक्ख परौह्ने हे। इस मौके पर बोलदे होई डिप्टी कमिशनर होरें आखेआ। Fifth national road safety month मनाया जा रहा है, उसके उपलक्ष्य में डीसी ऑफिस से रैली फ्लैग ऑफ की थी। बहुत अच्छी तरह इन बच्चों को समझाया भी है कि आप जब भी घर से निकलेंगे, आप हेलमेट पहन के निकलेंगे। आपके घर से कोई भी निकलता है, चाहे आपका भाई निकलता है, बड़ी बहन निकलती है या बुजुर्ग निकलते हैं, वो हेलमेट पहन के निकलेंगे टू व्हीलर पे, और गाड़ी चलाएंगे तो सीट बेल्ट डाल के जाएंगे। बटोत च अज्ज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आसेआ शुरू करोआई गेदी मुहिम स्वच्छ तीर्थ तैह्त देश भरा दे सब्भनें मंदरें ते धार्मिक थाह्रें दी साफ सफाई कीती गेई, जेह्दे च बीजेपी दे कार्यकर्ताएं ते नेताएं मकामी मंदरें दी साफ सफाई च बधी चढ़ियै हिस्सा लैता। इस मुहिम दौरान रामबन जिले दे उपाध्यक्ष दविंदर सिंह ते बटोत दे डीडीसी मैंबर जगबीर दास होरें सनातन धर्म सभा दे शिव मंदिर दी पूरी चाल्ली कन्नै साफ सफाई कीती। आकाशवाणी कन्नै गल्ल करदे होई बीजेपी उप अध्यक्ष दविंदर सिंह होरें आखेआ। ये जो मोदी जी के आह्वान पर 14 तारीख से और 21 तारीख तक स्वच्छ तीर्थ मंदिर विशेष स्वच्छ अभियान जो चल रहा था, उसके नाते हमने सनातन धर्म सभा बटोत और शिव मंदिर बटोत से सफाई अभियान मंदिरों का शुरू किया है, जो कि ये 21 तारीख तक चलेगा और ये रामलला के प्राण प्रतिष्ठा से ठीक 7 दिन, हफ्ता पहले से करना है और घर घर मंदिर साफ होना चाहिए। ये जो मंदिरों का स्वच्छता अभियान है, ये प्रधानमंत्री मोदी जी के आह्वान के द्वारा पूरे देश भर में ये कार्यक्रम किया जा रहा है। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर इस म्हीने दी 22 तरीक गी नमीं दिल्ली च 19 असाधारण बच्चें गी प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार 2024 कन्नै सम्मानत करङन। इनें जागतें गी कला ते संस्कृति, बहादुरी, नवाचार, समाज सेवा ते खेड्डें दे खेतर च उंदी असाधारण उपलब्धियें लेई दित्ता जाग। पुरस्कार हासल करने आले बच्चें च नौ जागत ते 10 कुड़ियां शामल न, जेह्ड़े दो आकांक्षी जिले समेत 18 राज्य ते केंद्र शासत प्रदेशें कन्नै जुड़े दे न। एह् पुरस्कार 5 थमां 18 ब'रे दी उमरी आले बच्चें गी दित्ते जांगन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर 23 जनवरी गी प्रधानमंत्री राष्ट्री बाल पुरस्कार हासल करने आलें कन्नै गल्लबात बी करङन। अखीरै च खास-खास खबरां इक बारी फ्ही। गणतंत्र दिवस दे फ्लाईपास्ट च भारती वायु सेना दे राफेल, सुखोई, जैगुआर ते तेजस समेत 51 विमान हिस्सा लैङन। सरकार दा आखना ऐ जे जारी विकसित भारत संकल्प यात्रा दौरान 5 करोड़ शा मते लोकें गी मुफ्त सेह्त सेवाएं दा फायदा हासल होआ ऐ। 35वें राष्ट्री सिड़क सुरक्षा म्हीने दे हिस्से दे तौरा उप्पर पूरे खित्ते च जागरूकता रैलियें दा आयोजन कीता जा'रदा ऐ। ते राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू 22 जनवरी 2024 गी नमीं दिल्ली च 19 असाधारण बच्चें गी प्रधानमंत्री राष्ट्री बाल पुरस्कार 2024 भेंट करङन। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।